भाई, मेरा एडमिशन करवाया? तेरा एडमिशन? हाँ, माँ कह तो रही थी अक तेरे भाई तै फीस दे दी, वो करवाया होगा एडमिशन। अच्छा, माँ नू कह री थी? हाँ, हाँ, माँ ने तेरे तै रुपये दिए होंगे ना एडमिशन के। ठीक सै, करवा दूंगा एडमिशन। करवा दूंगा? मतलब इसने एडमिशन ना करवाया है? पर आज तो लास्ट डेट थी। माँ। हाँ। तन्नै प्रिया तै नू कही थी कि तेरे भाई तै रपिये दे दिए एडमिशन के, वो करवाया होगा। अरे के हो गया? वा नू कह मेरा एडमिशन ना होया। एडमिशन कोनी करवाणा उसका, भतेरी पढ़ ली। इब तेरे बाबू ने उसका तो रिश्ता देख रखा है, ब्याह करांगे। माँ किसी बात करे है, वा तो पढ़ाई करे थी बे। अरे म्हारा जमाना में इतनी पढ़ाई भी ना करदे, या इतनी पढ़ तो ली, और इतनी घणी उसकी गौर ना करया कर। तन्नै बेरा है ना, वा तेरी सागी बेबे कोनी, तेरे चाचा की सै। तो मेरी भाण तो सै। अरे भाण तो सै, फिर ब्याहण मान हो रही है वा, और ज्यादा उसका सपोर्टर ना बण्या कर तू। माँ, इब उसकी पढ़ने की उम्र सै, और तू उसके पीले हाथ करने की सोच रही। अरे तू अपनी पढ़ाई के बारे में सोच, उसकी खातर हम बैठे हैं सोचण नै, और पढ़ने नै उसनै कोई नाटै है? आगे अगले आप पढ़ा लेंगे, चाहे कितने ताईं पढ़ो। बेटी टेम सिर ब्याही जा नै, वा ठीक हो सै, तड़के करा के ऊपरला मालिक देखे सै। फेर भी माँ, तन्नै बेरा है उसकी पढ़ाई में कितनी लगन सै। अरे तू अपना काम देखे नै, उसकी सोच करे सै, अपनी कोनी करदा। तन्नै पढ़ना है कोनी? ला दूंगी तेरे बाबू गेल्यां खेत में, हांडे जाइए अपना बळदां की पूंछड़ मरोड़दा। घणा सपोर्टर ना बणे, एक बार कह दिया इसी तेरी सागी भाण कोनी वा। अरे और सुन, तेरा बाबू लाग रहा छोरा देखण नै, एक दो दिन में उसका ब्याह करांगे। 20 साल की खागड़ी हो रही, स्कूल में जाओगी वा? चल काम कर ले, जिक्रा ना करिए, क्या ही कर ना, मन्नै जाणै है तू। देख, ये छोरा है चौधर के फार्म भरण लग गया। बेबे का एडमिशन, बेबे का एडमिशन, और किमे काम में कोनी। आ गया के? आ गया। अरे खुशखबरी सुण, तू जिक्रा नहीं करे थी प्रिया खातर छोरा देखण का? फिर बणी के बात? मन्नै रामफल आगे जिक्रा कर राख्या था। अरे मैं रामफल तै मिल के आया हूँ, न्यू बोल्या आज वो छोरे नै लेके आओगा अपणे घरां। फिर तू कोनी मिल्या बर छोरे तै जाके नै? अरे मिल तो आया था एक दिन, तेरे ताईं कोनी बताई के? मन्नै कड़ै बताओ, तू आधी बात बताओ। अरे तो कोनी ध्यान रही होगी, मैं रामफल उस छोरे तै जाके मिल आए थे एक बार पहले। अच्छा, अच्छा। हाँ। फिर वा बात है? कौन सी, वा जमीन आली की? हाँ। वा मैं सारी कह आया, छोरा भोळा है, मन्नै बता दी, मखा भाई, हम ज्यूकर कहांगे, न्यू ही चलना पड़ेगा। हाँ। कदे तू फिर तड़के बिरचदा हांडै अर भाई अपनी ए चलावे। किमे पीसां का लालच दे बर उसने। अरे उसने पैसा की जरूरत थी, जब बत मान्या वो। अर किमे बात रहेगी हो एक आध, तो वो आए पाछे कर लेंगे अड़े। ठीक सै तो, मैं छोरी ने कह दी हूँ, नहा धो के तैयार हो लेगी। अर जब वो छोरा मान गया, तो हाथ के हाथ माला घलवा देंगे, चट मंगनी अर पट ब्याह, 4-5 लाख का यो भी खर्चा मिटेगा। ठीक सै तो, कह दे उसने नहाण धोण की, ये कहिए, ये सारी बात ना बताइए, देखण दखण आवे। ना, मैं न्यू कह दूंगा, नया सूट सिमाया था तेरा, मन्नै पहर के दिखा दे, हाँ। किसाक लागे सै। ना बेरा ना के फफंडर करके मन्नै बावली मान रहा तू। तेरे तै तो डेढ़ स्याणी सूं। स्याणी है जद्दे तो मन्नै काबू में कर रही है तू। प्रिया। हाँ माँ। के करे है? किमे ना माँ, बस पढ़ूं ही थी। बेटी, इस पढ़ाई ने तो रहने दे, मेरी बात सुन, तू नहा ले, अर वा नई साड़ी ल्याई थी ना मैं तेरे मामा के तै, वा बांध ले। क्यों माँ, कित जाणा है? ए जाणा तो किते कोनी बेटी, वो तेरा ताऊ रामफल न्यू कह था, एक छोरा होगा देखण ने प्रिया ने। छोरा देखण? माँ, यो सब के कर रहे हो थम? बेटी, यो तो करणा ए सै, इब नहीं तो थोड़े दिन पाछे करणा पड़ेगा। आ फिर वो देखण आवे सै, अगले के पसंद आओगी, जिबे तो आगे बात बढ़ावांगे। तू न्यू कर, तावली तैयार हो ले, हम तेरा बुरा ना सोचां। पर माँ, इब्बे तो मैं पढ़ण लाग रही हूँ, थम बीच में इतना तकाजा क्यों कर रहे हो? ए बेटी, पढ़ण ने कौन रोके सै? तन्ने पढ़णा ही सै, तो ब्याह पाछे पढ़ लिए, आगे बहू के पढ़े कोनी। अर हम अपना फर्ज पूरा करां सां। इब तू तो न्यू कह मैं पढ़ूंगी, अर लोग गाम के न्यू कहण लग जाएंगे, बिना माँ बाप की बेटी सै, ताऊ ताई इसने ब्याहंदे कोनी, घरां बिठा रहे सै। पर माँ। तू तावली तैयार हो ले, ना जाणा तेरे बाबू ने। सही कहवे माँ, ताऊ ताई हो जब तो ब्याह का इतना तकाजा कर रहे हो। जब मेरे माँ बाबू जिंदा होते तो मेरी पढ़ाई पूरी करवाते, वो मेरे ब्याह की तावळ ना करते। अरे राज, उरै आ भाई। हाँ बाबू। मंगत हार के जा, तीन चार कुर्सी ठा ल्या। के प्रोग्राम सै? रै तेरा ताऊ रामफल नहीं है, वो प्रिया खातर एक छोरा देख्या है, उसनै लेके घरां आवैं हैं आज देखण। बाबू, किसी बात कर रह्या है? माँ नै उसका एडमिशन नहीं होण दिया, तू उसके रिश्ते की बात कर रह्या है। यो घर में चाल के रह्या सै? अरे टेम गैल सारे काम करणे पड़े हैं, अर यो सब तेरे खातर कर रहे हैं। इब के पूरी उम्र उसनै घरां ए बैठा के रखांगे? अर तू क्यूँ टेंशन कर रह्या है? तेरी कौन सी सागी बाहण सै वा? 21 साल की होण नै जा रही सै, एक ना एक दिन तो ब्याह करणा ए सै। अर आगे जाके पढ़ लेगी, घणा ए पढ़ण का शौक सै तो। बाबू, भाण भाण हो है, चाहे सौतेली हो, चाहे सगी हो। अरे तू जाके कुर्सी ठा ल्या, घणी बातां ना मरोड़ै। कह्या उतना कर ले, जा। हाँ भाई कृष्ण, बातचीत तो थारी हो ए ली, इब छोरी नै बुला दे, देख लेगा। हाँ, हाँ। राज, प्रिया नै बुला ल्या भाई। जाओ। ठीक सै जी, उनकै पसंद आ गई तो अच्छी बात है। हाँ, और के, तो आमने सामने जो भी बात सै वा बता देंगे। प्रिया, हो ली बेबे तैयार? ताऊ रामफल आ रहे हैं अर बाबू बुलावै है। बेबे, मैं सारी समझूं तेरी। मन्नै माँ बाबू समझाए, पर उन्होंने मेरी एक भी ना सुनी। चल भाई। चल। बैठ, बैठ, बैठ। बेटा, या सै म्हारी बेटी, देख ले, तेरे स्यामी है जो है। ठीक सै जी, मन्नै तो पसंद है। तो भाई कृष्ण, थम भी छोरी तै बूझ ल्यो, छोरा पसंद सै के? हाँ ताऊ, पसंद सै छोरा, छोरी तै के पूछणा है, हम के छोरी खातर बुरा सोचांगे? पर हमनै छोरे तै एक बात करणी है अलग तै। हाँ बेटा, हमनै एक बात करणी है, आइयो एक बार साइड में। बेटा, जो अपणी बात हुई थी, उन बातां पर रहिए। हाँ जी, मैं अपणे वादे का पक्का हूँ, पर मन्नै इब किमे पीस्यां की जरूरत थी। पीसे मिल जाएंगे आपनै, पीसे की टेंशन ना करो। तो इब्बे दे दो किमे। किमे तो इब ले ल्यो, बाकी आपनै सारे पीसे मिल जाएंगे, ठीक सै? ठीक सै। हमारी बात का ध्यान रखियो। बता दी, पूरा ध्यान है मेरा। रामफल आगै जिक्रा ना करियो। कोई जिक्रा ना। म्हारे बीच में रहनी चाहिए। ठीक है। आ जाओ। हाँ तो भाई कृष्ण, के सलाह मशवरा करे? म्हारी तरफ तै तो रामफल फाइनल सै, कोई दिक्कत ना सै। बाकी जितना जल्दी हो सके उतना बता द्यो, जो भी मुहूर्त सै। भाई, पंडित जी नै बुला के मुहूर्त निकलवा ल्यो। हाँ, या बात भी ठीक है। मैं तो नू कहूँ था जी, के पंडित करेगा इसमें? आज आए रहे हैं, माँ बाबू तो सै ना, अर भाईचारा कद इकट्ठा होवेगा? मेरी सलाह तो या है जी, आज ए कर द्यो सारा काम। इस तै बढ़िया और के बात हो सके है जी? टेम की बचत है और अनाप शनाप खर्चे की बचत, और दोनों परिवार राजी सां, और के चाहिए बताओ? बाबू, इतनी भी के तावळ सै? राज बेटा, हम जो करांगे, ठीक ए करांगे। तो स्याणा बताओ, के करणा है बे? करणा के है स्याणे, थम खाणा पीणा की तैयारी करो इतणे, हम इतना और काम करां किमे। ठीक सै तो। राज बेटा, तू इतना मिठाई मुठुई ल्या अर माला ल्या, मैं पंडित धोरै फोन करूँ हूँ। बैठ स्याणी। यो सै मेरा घर, वा रसोई है, अर ये अपने कमरे हैं। रसोई में देख लिए किमे सामान हो तो, ना हो मन्ने बता दिए, ल्या दूंगा तन्ने। ठीक सै जी। खाणा खूणा तो बनाणा आवे है तन्ने? हाँ, घर का सारा काम कर लिया करूँ। ठीक सै, तो देख लिए किमे सामान कमी हो, बता दिए, ल्या दूंगा मैं। चा बना ले मेरे खातर। अरे, सुणै है के? आप? जा। आप दारू पी के आ रहे हो? मैं तो किमे पी के आऊं, तेरे कोई तकलीफ, कोई दर्द? तकलीफ ए है, और के है यो? घणी स्याणी ना बणे, मैं एक दूंगा कान तले। स्याणा। रोटी बना राखी है? रोटी तो मैंने बना राखी है। जा, घाल के ले। मेरी बात सुनो, ये काम ठीक ना है। पहला जो करया वो कर लिया, इब आपके ऊपर जिम्मेदारी आ गई है। अच्छा, क्या जिम्मेदारी आ गई? अच्छा, मैं न्यू ही हूँ, कोई जिम्मेदारी कोन्या मैं? जिम्मेदारी? उरे लेण खातर मन्ने बहुत बड़ी जिम्मेदारी ली है मन्ने। तेरे ताऊ ताई के जमीन नाम करवाणी है तेरी। सौदा है बहुत बड़ा। जमीन? के कहण लाग रहे हो आप? साफ साफ क्यों ना बताते? साफ साफ के बताणा है, तेरे ताऊ और ताई के तेरी जमीन नाम करवाऊंगा और उसके बदले में बहुत घणे पैसे लूंगा और फिर पीऊंगा और सोऊंगा। तू खाणा बनावेगी और मैं खाऊंगा। मतलब ताऊ ताई ने जमीन के चक्कर में मेरा ब्याह करया और थम रुपया के लालच में मन्ने ब्याह ले। क्यों रुपया के चक्कर में किसे की जिंदगी खराब करी है? अरे जब भगवान ने चारों हाथ पैर सलामत दे राखे हैं तो इनका इस्तेमाल करके भी रुपये कमा सको हो। किसी बावली हो रही है, तेरे जैसे तेरे ताऊ ताई मिल जाएंगे ना, मन्ने पीसे कमाने की जरूरत कोनी। तन्ने ब्याह कर लिया, वो दिन पीसे मिले, वे पीण लाग रहा हूँ। अरे मैं तो न्यू आराम के खाऊंगा और आराम के रहूंगा। ए, इतनी सेवा की जरूरत कोनी मन्ने। गलियां पड़्या करता, अर न्यूए कच्चे कट्टे करता। ले, ए। हे भगवान, देख, एक अनाथ दूसरे अनाथ की कुकर सेवा करे। हे, निकल। जी, आप काल जो बात कह रहे थे, वा सही थी? कौन सी बात है? वा ए कि मेरे ताऊ ताई ने जमीन के लालच में थारी गैल ब्याह करया है और थमने उन ते पीसे लेण का सौदा कर राख्या है। हाँ बेबे, या बात सच्ची सै। के भाई? हाँ बेबे, सही कह रहा हूँ मैं। ये सीले चूल्हे बैठे रहोगे, कितने दिन हो गए ब्याह ने? के करां? मैं न्यू कहूँ थी, जो सा काम खातर तरले मारां थे, वो तो अद्धा में पड़्या सै। अच्छा, वो जमीन आला के? और के? अरे वो काम तो कदे करवा ल्यो, वो के नाटै सै, अपणे कहे का सै वो, वो भी मंद बुद्धि का सै, पैसे चाहिए उसने तो पैसे दे, चाहे उधर के में करवा ले। किम्मे आली बात कोनी, कोई घणे पीसे देणी आ गया, इसका मतलब वो उसका नहीं हो जाएगा? नाट देण बार कोना गए। उस दिन देख्या कोनी, न्यू बोल्या थोड़े पीसे तो इब्बे दे दो, गोज में घाल के ले जाए थोड़े पीसे, कित्ते साइन करवा ल्यो, उसकी टेंशन ना ले। तो तावला कर दे, यो काम करण का है। हाँ, हाँ, वो तो मंद बुद्धि है, कद्दे भी करवा ल्यो, थोड़े पीसे चाहिए उसने तो किम्मे करवा ल्यो, चाहे कित्ते साइन करवा ल्यो। ठीक सै, कागज तावला बनवा ले, कह के दाब देगे ने। ठीक सै। माँ, बाबू, थमने बिल्कुल शर्म नहीं आई? क्यों रे, इसा के कर दिया हमने? थमने जमीन के चक्कर में प्रिया गैल यो सब करया। इसा के कर दिया? दुनिया ब्याह आपकी छोरियां ने, आ फिर उसका सासू ननदनी, देवर जेठनी, एकली कमाओगी अर खाओगी। परिवार की तो देखी जा माँ, जिस गैल जिंदगी काटनी थी ना, थमने वो ही ढंग का ना देख्या। बहुत गलत करया माँ थमने। अरे यो सब तेरे ही खातर तो करया सै, वा जमीन तेरे तो आओगी, और क्या हम सिर पर धर के ले जाएंगे उसने? मन्ने या बेईमानां की जमीन ना चाहिए। अरे तू घणा फालतू नहीं बोला है, तेरा धरूंगा दो चार एक ना, चल्या जा भीतर ने। और कर भी के सको हो, थारा हाथ उठ सका है? एक जबान देख किस तरह चलावे है। जा, एक और धरूं तो एक। मारे ना। अकल तो सै कोनी। इस्से के भलाई खातर करण लाग रहे थारी, इस्से के समझ में ना आ रही। हाँ, सही कह है, किसी की फुटोड़ी आंख में घी घाला तो बोला दूनी और फोड़ेगा मेरी तो। यो मने उसते भी मंद बुद्धि लाग गया। तू जाकर अपना काम करवा ले ना, यो करा के गुल खिलावेगा। जाऊँ हूँ मैं तो। देख, यो छोरा है दादा पाक्या, हम तो न्यू मरदे मरां इसकी खातर, अक चार खुड़ बाध आ जाएंगे। यो बेबे के में पागल हो रहा सै, समझ में कोनी आंदी। भाई, मैं उनने कदे भी ताऊ ताई नहीं समझा, हमेशा माँ बाबू समझा। फिर उनने मेरी गैल इसा क्यों करया? इतना बड़ा धोखा। बेबे, यो आदमी भी भला ना है, माँ बाबू गैल मिल रहा है। मैं तन्ने लेण आया सूं, तू मेरे साथ चाल। तेरे साथ कित चालूं भाई? उस घर में जित मेरा कोई अपना कोन्या। इब तो मन्ने इस्से आदमी गैल रहना मंजूर है, चाहे यो किसा भी हो, मेरा नसीब ही यो है। बेबे, वा तेरी मर्जी है, इसमें मैं के कह सकूँ हूँ, पर तेरे भाई की कद्दी भी तन्ने जरूरत पड़े, हमेशा तैयार खड़्या पाओगा। अर न्यू कर, एक कप चाय बना दे मेरे खातर। हाँ भाई। इधर बैठो। मैं न्यू कह रहा था रिश्तेदार, जमीर भी कोई चीज होती होगी। पैसा और दारू सब कुछ ना होता। पैसा में किसी की भाण बेटी खरीद ले आए। या बात आप क्यों समझोगे? आपका कोई भाण बेटी थोड़ी है। उसका माँ बाप ना है, पर एक भाई जरूर है। उसके ऊपर कोई आँच भी आगी ना, उधेड़ के धर दूंगा। या बात समझ जियो। भाई कित चला गया? वो गया तेरा भाई। गया? के बात, थमने किमे कह दी के? ना, मैं क्यों किमे कहूँ था यार, वो किमे काम आ गया जब गया। बता, बिना चा पियाए चला गया। मैं तो न्यू बूझण आई थी, रोटी भी बना दूं के? चलो कोई ना, फिर आओगा जब पिया दिए चा चू। थमने ल्या दूं चा? हाँ, रहने दे, चा तो यार, सिर पाटे मेरा। कितने दूर और रह गया? अरे आ गया, यो ही घर सै। यो घर सै? और? बता, कड़ै उज्जड़ में आगे बस्या। अरे उज्जड़ में है जित्ते अपनी बात मान गया ना, स्याणा होता तो। प्रिया बेटी। ठीक सै, ले आऊंगा वो सामान है। और किमे याद कर ले, लेना हो तो। जनक बेटा। राम राम जी। राम राम। राम राम। ठीक सै तू? हाँ, ठीक सां, अपनी बताओ। बस बढ़िया। हम तो बाट देख के आए हाँ थारी। बताओ, के काम था? ब्याह तै पहले अपनी बात हुई थी साइन करवाने की, वो करवा दे। यो काम तो ना हो जी। बेटा। या तो गलत बात सै तेरी, धोखा करे है इसका मतलब तू। धोखा देना भी थारे तै सीख्या है मन्ने। अरे थमने अपनी औलाद तै धोखा दे दिया। चल थारी औलाद ना थी, थारे भाई की औलाद तो थी, थमने ना दिया धोखा उसतै। अरे तू न्यू मत ना भूलै, पैसे दे रखे हैं तेरे ताईं, अर इसे काम खातर दिए थे वे पीसे। अच्छा, कौन सी बही में लिख राखी है? अर के सबूत सै थारे धोरै? अच्छा, ये सबूत म्हामें देवां? उनने कोई पीसे ना लिए, अर थाम उरा ते निकल ल्यो, सही रहोगे। अच्छा, घणा स्याणा बण के दिखावै है। ना थाम बणोगे के स्याणे? वो छोरी ने बुला दे, हम साइन आपे करवा ल्यांगे, वो हमारी सै। तो उसने बुला दे प्रिया ने, हम आप बात कर ल्यांगे। अरे उससे ना स्याणा करया हूँ मैं, थम मंदबुद्धि समझो थे ना मन्ने, थमने तो मेरे भाग खोले हैं। तेरे भाग तो इब खोलांगे हम, हमने पागल बनाने की जरूरत ना, हमारी छोरी ने बुला, हम आप करवा ल्यांगे साइन। अच्छा, थम प्रिया धोरै करवा ल्यो साइन, ल्यो बुलाऊँ हूँ। बुला फिर, देर क्यां की? प्रिया, प्रिया। बेटी प्रिया। ओहो, ताऊ, ताई। ताऊ ताई किस तरह कहे बेटी? तेरे माँ बाबू हैं? ताऊ, माँ बाबू आला तो थमने कदे फर्ज ना निभाया, माँ बाबू की तो कदे एहसास ही ना दिलाया, थमने तो फर्ज ताऊ ताई आला निभाया है। ना बेटी, न्यू कुकर बोले तू? टेम सिर तेरा ब्याह कर दिया, अच्छा घर बार टोह दिया। तो पाली पोसी, इतनी बड़ी कर दी, तेरा ख्याल रख्या, बता के कमी छोड़ी हमने? पढ़ा दी, लिखा दी। बताओ, इसका बदला के कर सकूं मैं थारे खातर? प्रिया, ये तेरे ताऊ ताई तेरी जमीन जायदाद लेण आए हैं। अच्छा, बताओ ताऊ, कित करने हैं साइन? प्रिया, तू अपनी जमीन इनका नाम कर देगी? हाँ जी। अरे तू सोच के देख, पागल के कह रही है? अरे इनने तेरा ब्याह न्यू ही करा था मेरे गैल कि तेरी जमीन अपने नाम करवा लें। तो फिर क्या हो गया जी? सही करया इनने, कम तै कम इनकी असलियत का तो बेरा लग गया। ना तो मैं तो जिंदगी भर इसे वहम में रहती कि ये मेरे माँ बाबू सैं। अर मेरे कर्म देखो, इनका इतना बुरा करने के बाद भी भगवान ने मेरी गैल कितना अच्छा करया। आप जिसा इतना अच्छा इंसान मन्ने मिल्या। ल्याओ द्यो, करूँ साइन। ताऊ ताई, आज तै थम थारे और मैं मेरे, अपना आज तै कोई वास्ता नहीं है। जो थमने चाहिए था, वो थमने मिल गया। चले जाओ इब मेरे घर तै। प्रिया, यो तने के कर दिया? सारी जमीन इनका नाम कर दी तेरी। जी, मन्ने कुछ गलत ना करया। आप मन्ने एक बात बताओ, पहले आपका जिंदगी जीण का के मकसद था? मेरा तो कोई मकसद ना था प्रिया, पूरा दिन दारू पीता और पड़्या रहता। और इब? प्रिया, जब तै तू मेरी जिंदगी में आई है ना, मन्ने मेरी जिंदगी जीण के मकसद का बेरा पाट गया। अर इब तू ही है मेरे खातर सब कुछ। बस तो फिर, जिन लोगां ने जमीन जायदाद चाहिए थी, उनने जमीन मिल गई, और जिनने रिश्ते चाहिए थे, उनने रिश्ते मिल गए। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।